हाँ। कहाँ हे? प्रोडक्शन वाले मन भगा गे, अब अपन मन एकदम आराम से सुते हे। दाढ़ी मेछा रखवा लिस मोर का? दाढ़ी मेछा मोर पूरा रखवा दिस। अच्छा, तोर गाल में तिल भी गे? हाँ, दोनों तरफ हे। अब ना हमर लोक रजनी में ते ना टुरी बनबे। हाय। हेलो। असली मंकी मैन असन तो अभी दिखत हे। कुछ डायलॉग वगैरह बोल तो मित्र। छू छा खी खू खू। हर त बूस्टर कोई किलिम बुमरा। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, स्वागत हे हमर ब्लॉग वीडियो में। अउ आज हमर कार्यक्रम नहीं हे, लेकिन आज हमन जात हन शूटिंग में। हमर शॉर्ट मूवी बनात हन, तेकर शूटिंग करे बर जात हन अभी। अब आप मन बने रहो हमर वीडियो में, आप मन ला पूरा शूटिंग के दृश्य दिखाबो। हमन ह एदे जात हन संगवारी हो, बहुत बड़े ब्रेकर ह हमर सामने में आ गए हे। अउ छत्तीसगढ़ में सबसे ज्यादा बड़े खतरनाक ब्रेकर तो ई बरदी हरे संगवारी हो। संझा जुआर कभी भी जातो ना, तेकर से बच के जाए करो। तो आज के हमारा शूटिंग लोकेशन देखो संगवारी हो, बड़े बड़े पहाड़ों के बीच में, पर्वतों के बीच में। तोला करना है, तोला करना है। फॉलो कौन करना है? फॉलो कौन नहीं करना है? फॉलो मेन और मेन किरदार में है हमारे मोहित मित्र जी। पूरा वाइड में एक लेना है। खराब हो गया है। और दनादन पथरा फोड़त हे। और हमारे डायरेक्टर महोदय जी प्रकाश पटेल। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमार नवा फिल्म बहुत जल्दी अवइया है, माझी, जेकर हीरो है मोहित भाई। रोलिंग। शानदार, जबरदस्त, जिंदाबाद। ते फ्रेम आउट, खत्म। कट। अच्छा लगे। तो शूटिंग के बाद संगवारी हो अभी नाश्ता चलत हे, पानी। पानी। और मोहित मित्र यहाँ पे कैमरा से अपना ये देख रहे हैं, का करत हे इसने। क्लिप देखत हों, अच्छा होए कि नहीं होए करके देखत हों। हाँ। तो अच्छा नहीं होए होही, जेकर खराब लगी तो अगला और रीशूट करे ला जाए। हाँ, अबे हमर देखो संगवारी, नानचुन झोपड़ा बना हन, धूप बहुत ज्यादा है। तो संगवारी हो, अभी नया कॉस्ट्यूम तैयार हो रहा है मोहित मित्र के लिए, बोरा बाबा। और बोरा बाबा के लिए कॉस्ट्यूम तैयार करने वाले भाई का नाम है झोरा बाबा। राजन। राजा। राजा, राजा गब्बर। राजा हमर बोरा बनाए बा है, बता। बोरा का? हाँ, नहीं तो मैं ओला नहीं लेता ना मित्र, मैं तो आपका फेस ले रहा हूँ। हाँ। ठीक है, इस प्रकार से दिखत मैं आज आप मन ला नया लुक में दिखूं, मोर बाल जब बहुत खाली उतारो का कैमरा ला। अब हमर शूटिंग देखे बर आहे हमर बड़े बाबू ह। बड़ा जोरदार है नहीं करके। वाह, जोरदार नजारा है, मैं देख के दिल खुश हो गए। नहीं आ रहे हैं एको घाव। आज एको घाव नहीं आ रहे हमें। हाँ, अभी लोकेशन देखत हो संगवारी हो, चेंज। ऐसे की किनारे आते हो। हाँ। हाँ। अब देखो संगवारी हो, यह हमर मोहित मित्र के भतीजिन भतीजा हरे है। हाँ। तोर का नाम है बाबू? का नाम है बताना? हाँ? साहिल। एला इंडियन यदु ब्लॉग में देखत रथो आप मन हा। अउ कोन हरे ते, तोर का नाम है बेटी? हाँ, ये लिखा, तोर का नाम है बेटा? ये बहिनी, ये मन भतीजिन भतीजा। अच्छा, ये बहिनी हरे? भतीजिन। हाँ, अउ ये बहिनी हरे? ते मोहित के बहिन हरे, छोटे वाले? हाँ। मतलब ओकर चाचा के लड़की। हाँ। अउ आप ओकर भाई हर का? तो अभी तक से आप मन हा संगवारी हो, विजय भैया बस देखे रहे हो, मोहित भाई, मोहित मित्र के भाई, अब आप ओकर बड़े भाई आगे, का नाम है भैया आपके? नंद किशोर यदु। नंद किशोर यदु। अउ ए हमर बड़े बाबू, एला तो जानते हो, हमर वीडियो में आते रहते, हमन ला बीड़ी पियाए बर। अउ राजा भाई हा देखो संगवारी हो, अपन लाइट सेटिंग करत हे। अउ ओती प्रकाश भाई मन हा सीन बनात हे, देखो। जय हो बोरा बाबा, जय हो। आंधी आ जाए, तूफान आ जाए, पानी गिरे, आगी बरसे, लेकिन हमर बोरा बाबा ला कोई नुकसान होने वाला नहीं है, कोई फर्क पड़ने वाला नहीं है। जय हो, आशीर्वाद गुरुदेव। कहाँ है तोर पाँव? देखो, मोर पाँव परन दे। सब गांव छोड़ के जात हे दशरथ, चल मोर संग में, तहूँ चल कमाए ला। मैं नहीं जा सकूं बाबू। तू पागल हो गया हस? हाँ? खन खन के तोला का मिल जही में? बड़े बड़े पथरा खनत हस, कोन बड़े जान खजाना मिल जही, का मिलही तोला? खनत हों, कमात हों, ट्रैक्टर रस्ता मिलही मोला, रस्ता। दू चार पैसा मिलही बाबू। दू चार पैसा मिलही। एकर में नड्डा लेके खाहूं। एकर में मोर बने असन कपड़ा सिलवाहूं। मोर कपड़ा चिरा गे। एक कौन सा जमाना के हरे मित्र? एला हाथी मार के ये कर रहे हो मित्र एला। अच्छा, हाथी मार रहे हो? मार रहे हो, मुसवा के दांत हरे। अच्छा, अबे कोहनी मन सोला हे, ते मन उही मरे। कोहनी मन सोला तो हाथी जगह गिरे हो। खसल के। का लाव तुमन? अच्छा, पानी पाउच। हाँ यार, बहुत प्यास लगत हे। लोकेशन तो बहुत खतरनाक हे संगवारी हो। यदि कोई एक झन आदमी कोई यहाँ गिर जाही ना, कोई आदमी धोखा से भी ना, तो कहीं नहीं बाँची ओकर। संगवारी हो, लइका मन ला हमन हा शूटिंग में ला रहे हैं, तो मतलब अभी पेमेंट मिलत हे। कैसे कहते? नहीं कहते का? अरे, झिल्ली सुद्धा कहते। वाह दे। अरे, तुमन अतकीच रोल करे हो ना यार। झिल्ली सुद्धा, झिल्ली ला फेंकू रे, नहीं खाऊं मैं, झिल्ली फेंकू। हाँ। ओकरे साथ घूम के। ए ले। धर रे, तेरे गाने। ए ले, काय मैं रोल करे, मोर पार सीख नहीं है, मोर से कुछ एक हाथ है। इकर मन के पेमेंट होथे संगवारी हो। अब विजय भाई घलो कैमरा निकाल, दोनों कैमरा टकरात हे। अउ देखो मोहित मित्र, देखो मोहित देखा ना, तोर मुंह करिया करिया लगा तेला देखा। देखो मोहित मित्र कैसे दिखाथे तेला, दिन भर लकड़ी फोड़ फोड़ के, फोड़ फोड़ के पूरा बिस्कुट खा खा जिंदा हो। तो आ गे संगवारी हो हमर कुआं वाले लोकेशन। देख भोजू, एक कुआं हे अउ एक कुआं में अभी कोन पहली उतरही? अभी मैं ही जाहूँ पहले। हाँ, देख। मैं हा पहले अउ छोटे रहे हो, त एमे पूरा भरा रहा है पानी बहुत दूर तक। हाँ। त यहाँ कूद कूद के नहान हमन बहुत। मुड़बसरा। हाँ। बतात रहिस हे कि ए पूरा जगह ना पूरा तरिया दिस कथे। ते तरिया ला पूरा एमन हा कब्जा करे हन कथे। हाँ, कब्जा करके खेत बना देन कथे। मतलब हमरे पूर्वज के ये तालाब। हाँ, हाँ। तो ओसन नहीं है संगवारी हो, इखरे हरे है। अउ मिर्ची भजिया का आनंद लेते हुए प्रकाश भाई। अउ देखो हमर हरीश भाई तरफ देखो। सब झन बर लाहूं मैं। बोर हा ऊंचे गड़े हे। तो चलो संगवारी हो, बाद में। मित्र, पानी के स्वाद कैसे हे? अभी लद्दी हो गए ना। पूरा लद्दी हे अउ पूरा घा मुंह में डारा दे। ऊपर से स्मेल आत हे मित्र। तो लद्दी पूरा मात के नहीं रेंगई में। हाँ, अउ देख सकते हो संगवारी हो, पानी कितना गंदा हे तेला। खाली हो गए। पूरा उफल गए। अरे असली एक्टर। देखो कितना गंदा हे, ओला मुंह में डाला दे, अब सोच सकते हो। बॉलीवुड के पिक्चर देखे नहीं किसी, ये पिक्चर देखे नहीं किसी कीचड़ में घुस रहे थे, आज राधिका आप्टे वो है गजब के। ट्रैक्टर चलात नहीं। देख साले, तोर चक्कर में मैं गिर जन जाऊं। लेट, लेट जा ना, लेट जा ना मोहित। तो ये चोचला करे पड़थे संगवारी। सुकून के नहीं, सुकून। अबे खुद ही हमर डायरेक्टर भाई कितना ऊपर से डायरेक्शन देत हे। अब ये तरफ हमर राजा भाई जो हे असिस्टेंट डायरेक्टर, वो ह मोबाइल में चैटिंग करत हे वो ह। थोड़ा पैनिंग साइड ले ले, पूरा पैर साथ, और सुकून से सो जाते, यही कर ले, यही। संगवारी हो, कोमल भैया पैड बजाए सीखत हे अभी। त संगवारी हो, आज मैं यहाँ मोहित मित्र यहाँ आ हूँ, दबाव पैड बजाओ, मोर दिल खुश हो गए। एक से एक पैचिंग बजात रहे हो, मैं नहीं आती है भरा मैं सिखात रहे हूँ मैं। अउ संगे संग में बड़े बाबू घलोक हमला संगीत के बीड़ी पियत पियत। अबे लइका मन इतना भीड़ लगे रहिसे कि पूछो मत। अब हमर बड़े माँ हरे है। हाँ, छोटे की यहाँ करत हे। और मोहित के बड़े भाई। हाँ, नंद किशोर भैया, नंद किशोर तो नाम का है? आओ संगवारी हो, मिलाथन हमन ह मोहित मित्र के पापा जी से। ए हरे मोहित मित्र के पिताजी अउ माता जी। अच्छा, वो तरफ है ना। अउ ए हा मोहित मित्र के चाचा जी हरे। अउ एला हमन प्यार से अनिल कपूर कथन। अउ ए कोती ए टुरी नी बलाहन तिहा ला हे। वाह, बुलाइस हे पीके भैया। वाह, तोला नी बलाहन तिहा ला हंसते हैं। अउ ईशु देखो कितना तैयारी चलत हे ईशु के। मेकअप निकाला हे। ईशु बनने वाला है फगुनिया। तोर फगुनिया नाम है। हाँ। अच्छा नाम है ना। तो अभी हमन खा पी रहे हैं संगवारी हो, ये हमर आज के लोकेशन हरे, बरदखिया खटिया है। अउ स्क्रिप्ट का है भाई? सुन ना भाई, वो स्क्रिप्ट डिलीट हो गया भाई, दिखत नहीं है फाइल। स्क्रिप्ट डिलीट हो गई। मित्र, स्क्रिप्ट डिलीट हो गई। हाँ। फाइल में नहीं है, फाइल में नहीं दिखत साले यार। लिखे रहे इसमें क्या है? ओनली डॉक्यूमेंट में रहिसे। डॉक्यूमेंट में नहीं हो। चल ना, चल, मोला याद है। तो बता, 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 पहले बता। नहीं, नहीं भाई, मोला याद के। तो भाई, अब इसुन काबर हेरवा देस भाई ते हैं? अभी ओकर नहीं है ना, सीन नहीं है। ता अउ मैं दाढ़ी में काली चिकना करवा डरहूँ, ता ओ मोर सपना में ही, त कब ही चिकना दाढ़ी में? हाँ, ओ हाँ। हाँ। अरे हाँ यार, सपना में। क्रोमा बताओ ना, तो लोग क्रोमा में रही। त मैं ह कब करहूँ तो ओ सीन ला? अभी करबो। मैं बस रहूँ, वो नहीं रहा है। वो नहीं रहा है। तो हमर शॉट कंप्लीट अभी तक से नहीं होए हे, रात के 12 बज गए हे, हमर स्क्रिप्ट गंवा गए हे, अउ कोती लाइटिंग के, बैकग्राउंड लाइटिंग की तैयारी चलत हे। चल, एला। कंडील घलोक बुझा गए, एकर पूरा माटी तेल सिरा गए। और ये तरफ नीला लाइट जो हमर बैकग्राउंड में जलही, तेकर तैयारी हमर कका जी करत हे। अब ये तरफ हमर, वाह, ये हमर यूट्यूब के फैन हे, लोकल रनिंग वाले ब्लॉग वीडियो देखथे दबा के। ये मन हा पूरा व्यवस्था में करे। और देखो संगवारी हो, व्यवस्था हमन हा लाइट नहीं लाहन न, तेकर देसी जुगाड़, ये झिल्ली फिटिंग करके ब्लू इफेक्ट देवत हन मैं। दरअसल में पावर लाइट वगैरह नहीं लाहन हमन हा। अरे ओ फगुनिया। चलो। अपने को कुछ नहीं चाहिए, एक ठन धोती। अरे तुम गलत करो ना, मैं ओकरे देखे हूँ, नहीं ले यार, बाद में काम तो भाई, बाद में माइंड ना उड़ी से भाई मोर। तो रात में सोते नहीं, तुम बता नहीं यार। का बात है हरीश भाई, का बात है? एक ठन धोती चाहिए मोला। मोला मत मांगबे भाई। ले देख मिले। धोती चाहिए ना? भैया पहने, ओकला निकाले। अच्छा, लाइटिंग बर। हाँ, लाइटिंग बर। नहीं, एक ठन ना, अगर धोती हो जाना तो यहाँ पे लगा देना, तो पर्दा जैसे हो जाही। हाँ। और ब्लू भी हो जाही। हाँ। खत्म यहाँ के टेंशन। ये लगत हे, का कहथे, नवाचार। जुगाड़। जुगाड़, जुगाड़। देसी जुगाड़। देसी जुगाड़। हम छत्तीसगढ़िया मन के। तो चलो संगवारी हो, बने रहो, मैं सब्बो वीडियो बनाहूँ, फिर मोर तो बैटरी लो हो जाही, मेमोरी भी फुल हो जाही। देख सकते हो आप, ये कोमल भैया अभी मेकअप आर्टिस्ट बने हुए हैं। हीरो है मोहित यदु जी, हीरोइन है बसंती मंडावी, इशिका, और हमारा डायरेक्टर है प्रकाश पटेल जी। और हमन आज आहन संगवारी हो मोहित यदु के गांव में, ओखर घर में। और आज हमारा शूटिंग चलत है। और फिल्म के का नाम है? माझी। माझी the fighter. The mountain man माझी। हाँ। संगवारी हो, मोला कोठा में बैठार दे दे। गोबर में एकदम मुतलिन मुतलिन बच्चा दे। और मोहित मित्र देखो हाथ दे, वो पूरा लाइट अच्छा से नहीं दिखत है। ये मन ह पूरा सेटअप के तैयारी चलत संगवारी, लाइट वाइट के कारण अच्छा समझ में नहीं आते। मैं कोठा। पानी व्यवस्था करो, ओमे ना थोड़ा। त हमर मन के गुड मॉर्निंग हो गए संगवारी हो। आज सो के उठ गए हन। राजा भाई है। सोहन 7 बजे उठे हैं। 7 बजे, 8 बज गए। अब तरफ देखथन, मैं मुंह कान नहीं धो, फिर कैमरा चालू कर रहे हो। जय श्री राम। मोहित मित्र के गुड मॉर्निंग हो गई। और संगवारी हो, आज हम मोहित मित्र ला, ऐसे हो तो मित्र, ऐसे हो, ऐसे, ऐसे। बिना दाढ़ी मेसा के देखने वाला है ना, अभी एकर पूरा दाढ़ी मेसा डिलीट होने वाला है। तो देखथन कैसे दिखते बिना दाढ़ी मेसा के मोहित मित्र है। अभी अतिक जड़ दिखत, अतकी जड़ दिखत। गोलू असन दिखी। देखो संगवारी हो, अभी मुर्गा हलाल होने वाला है। कैसे करन, जीरो पॉइंट में करवा लें का? पूरा सिक्स हो जाओ। पूरा चिकना? हाँ, पूरा चिकना कर दे। ए चिकने, रोक दे, रोक दे। नहीं दिखो यार, मैं तो। अरे, समर्पण, समर्पण ही। तो देखो संगवारी हो, मोहित मित्र के बहुत कीमती दाढ़ी आज समर्पित हो। विजय भैया, कुछ बोलबे का ए पल के लिए? ऐसे काम नहीं करत है सर। एकर मशीन काम नहीं करत है। ओए दे, नहा के आ गए हन संगवारी हो, हमर पोहा चलत हे। मोहित मित्र ह तैयार हो गए। देख, मोहित मित्र एक बार तो दिखाओ, आखिर दिखना तो है तोला। नया लुक, अब अपन पेटी ला कैसे वो सजात हे तेला। मुंह साफ करे लगत हे, इस प्रकार से हूँ मैं एक्टर। का करबे? मोर सामान के जुगाड़ मोहित करे लगे। ये प्रोडक्शन वाले मन ठीक नहीं है यार। हाँ। कहाँ है? प्रोडक्शन वाले मन भगा गए, अब अपन मन एकदम आराम से सूते हैं। दाढ़ी मेसा रखवा लिस मोर का। दाढ़ी मेसा मोर पूरा रखवा दी। अच्छा, तोर गाल में तिलिक भी के? हाँ, दोनों तरफ है। अब ना हमार लोक रजनी में ते ना ट्री बनबे। हाय। हेलो। हेलो। हमार कैमरा के घलोक, हमार डायरेक्टर के घलोक, और हमार खुद के घलोक, अहू कैमरा के, और जय प्रकृति देवता अच्छा लोकेशन देना। जय गजानन महाराज। अगरबत्ती कहाँ खोजना है, कान में? तो चलो संगवारी हो, बने रहो। आज हमन आहन मोहित यदु के घर में, और हमारा एकदम जबरदस्त फिल्म के शूटिंग होने वाला है। और ये फिल्म है संगवारी हो, 1950 के दशक के फिल्म हरे। ये एकदम देखो, आप हमर पहनावा ल देख के आप समझ सकते हो कि कितना पुराना जमाना में हमन जाने वाला हन, एकदम ठेठ दृश्य दिखाबो गाँव के। लेटेस्ट जमाना से, एमसी स्टैन के जमाना से। ओहो, बाबू। हाँ, बाबू। ते ह पढ़े बर शहर गे रेहेस बेटा। हाँ, बाबू। अउ पढ़े बर शहर गे रेहेस, बने करे टूरी मन ला काबर लाइन मारत रहे बेटा। अब वो टूरी मन मोर चिकना चिकना चेहरा ल देख के फिसल गे बाबू, वही इंचे ले साटल हे। डोकरा हो गे हूँ, फिर मैं अभी भी जवान हूँ, मोर दाढ़ी में सनी पाके बेटा, एक आध झन मोर सेटिंग कर देवे। निकल गे हन हमन, हाँ, हमर लोकेशन में जाए बर संगवारी हो। वीडियो वाला है यार। हाँ, वीडियो वाले रे, फोटो वाले नो हरे। अब हमर मन के लोकेशन है आज तरिया के पार में और सड़क के तीर में। बस ले उतरही मोहित मित्र है, और ओकर एंट्री जस्ट मुलाकात होही इशिका से। सेटिंग से मिले जात हे। पहली नजर में पहला प्यार होने वाला है, एकदम रोमांटिक सीन है संगवारी हो अभी के है। तो बने रहो हमर वीडियो में। एंट्री हो गई है हमर चंपाकली की। अउ चंपाकली जात हे पानी भरे बर। चंपा, तोर लइका चड्डी म हाग डरे हे वो। मोहित ह धोए बर बलावत हे। अभी मन पूरा पब्लिक हरे संगवारी मन खूब आनंद लेथे हमर शूटिंग के। एकदम ज्यादा नहीं, कंफर्ट, हाँ, कंफर्ट इसमें रहे। ये सर एकदम घर के वैसने। लचके रे कनिहा तोर, मटके कमरिया, चढ़ती जवानी तोर, घूमे सारी दुनिया। पब्लिक खुश, पब्लिक इंटरटेनमेंट हो गया। नहीं, थोड़ा सा ना, थोड़ा सा पान खात खात ऐसे ही। अब पान खात हे तो मुंह घलोक नहीं रचे एको कन। पूछ ले। रचत नहीं है, मुंह नहीं रचा सके। पान नहीं खवा के। चूना नहीं आहे, चूना अच्छा है। राजश्री डालो उसमें, राजश्री। गघरिया, अब गघरिया के साथ में लचके कमरिया। संगवारी हो, ये हमर कोमल भैया का बनात हे, चलो बताओ, एला का कथे? ये देख, ये सब कोई क्वेश्चन है, एला का कथे, एला बताना है आप सब ला। हमर लोकेशन में आ गे हन दे, ऐसे जुगुड़ जंगड़ में करे लगत हे, हमर डायरेक्टर सर समझात हे दे। भैया स्क्रिप्ट पकड़े यहाँ दे, और एती लगे हमर पूरा कैमरा। अभी चिल्हर पार्टी मन हमर संग नहीं छोड़त हे आज। ते तो संगवारी हो, दोपहर के शूटिंग हमर कंप्लीट हो गए अभी, और बहुत सारा शूट अभी बचे है, अभी नाश्ता करत हन अभी। प्रकाश भैया। तो जय जोहार संगवारी हो, हमारे माझी फिल्म के शूट लगभग कंप्लीट होने वाला है। ये लास्ट सेशन कुछ चलने वाला है, ओकर बाद तो ये कोमल भाई के ब्लॉग में ब्लॉग अपलोड होही, तो आप मन हमार ये वीडियो ही पीके एंटरटेनमेंट चैनल में, तो आप मन ह चैनल ला सब्सक्राइब करू और ये पिक्चर ला बहुत मया दुलार दू। ये पिक्चर ला देखे बर कौन से चैनल यूट्यूब में सर्च करी? पीके एंटरटेनमेंट लिखी कि? हाँ, पीके एंटरटेनमेंट नया चैनल बनाबो हमन ह। ये शुरुआत हुई हमर नया चैनल के, पीके एंटरटेनमेंट नाम के। अभी बन गए का? संगवारी मन अभी ले सर्च करके वो सब्सक्राइब करके रखे रही। नहीं, नहीं, अभी बने नहीं है, एक्चुअल में वहाँ हम बनाबो, वहाँ वो चैनल। मोहित मित्र हीरो हरे हमर। नाश्ता करत संगवारी हो। कैमरामैन कढ़ी झोरत हे ओहर। प्रीतम भाई घलोक आहे आज। कब तक बन जी भैया वीडियो हा? आज हरे के फरवरी, आज 9 फरवरी, कितना हरे? 11। 11 फरवरी हरे, 20 फरवरी तक से बन जाही। हाँ, अभी कोशिश करबो जल्दी जल्दी, लेकिन 20-22 तक आ जाही। तो संगवारी हो, हमर ये फिल्म ला अपन अच्छा मया दुलार दू संगवारी हो। अब ये वीडियो में एंडिंग करत हूँ मैं यहाँ, और आप मन के सामने प्रेषित करत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।